नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही राजा वीर विक्रमादित्य और बेताल री, जिण मायने सात भाग तो आप सुनिया हा। आज आपरे समक्ष आपरी सेवा रे मो इणी सीरीज री बात भाग नंबर 8 रे माध्यम हूँ लेन आया हूँ और आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। और चैनल माते आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते शेयर। तो आठवें सकर रे मो जिण टेम रे मो अरे। राजा विक्रमादित्य उण बेताल ने लेवण सारू जावे। अरे। तो वे बेताल ने घड़ी घड़ी लेवण ने क्यों जावे, इणो कई कारण? राजा वीर विक्रमादित्य कनो एक वसन मांग्या। अरे। एक कोई योगी। और वसन मांग्या जणो आ बात करी कोनी के थने ओ काम करणो पड़ी। तो वसन हासा करण सारू राजा उण योगी रे कने जावे और योगी ने आदेश देवणो कहे, जणो योगी आदेश देवे के राजा, आप है जको वसन दिया। आप है जको सुनसान जंगल रे मो शमशान है, शमशान रे मो एक मुर्दो ऊंधो लटके, उणने मारे कने लावणो। उण मुर्दे ने लावो नी, जणो मारी सिद्धियों पूरी हो जाई। अरे। तो उण योगी रे कहणे आठवें सकर रे मो राजा वीर विक्रमादित्य उण बेताल ने लेवण सारू जावे और जान बेताल ने जको आपरे पीठ रे माथे ले अन उण योगी कने रवाने वे। तो बेवतो बेवतो मार्ग रे मो बेताल उण राजा विक्रमादित्य ने केवे के राजन, देखो, यूं तो तू हेठो ही घणो ही है, थाके कोनी। पर देखो, बेतो बेतो यूं बोर हो जाई, कंटाल जाई। तो मैं थने एक बात सुणाऊं। अरे। बीच में तू बोले कोनी, मने हेंग ठा है। अगर बीच में बोलियो तो मैं पाछो जातो रहूं। अरे। बोले तो तू है कोनी, पण थारो मन बेलावण सारू थने एक अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। और थू बहुत बड़ो न्यायिक है, जकी बात सुणाऊं, इण बात रो न्याय भी थने करणो पड़े। अरे। तो बेताल राजा वीर विक्रमादित्य ने बात सुणावे। और राजा वीर विक्रमादित्य चुपचाप उण बेताल री बातों ने सुणे। सुणे। अरे। अब बेताल विक्रम ने कहे, विक्रम, मारी बात सुण। बहुत बड़ी नगरी ही एक तोम्बावती। तो तोम्बावती नगरी रे मो राजा चंद्रसेन राज्य करे। चंद्रसेन युवा राजा हा। और राजा चंद्रसेन रो ब्याव होणो हो। पर राजा चंद्रसेन एक ऐसा राजा हा, उणे मो एक गुण हा नी, वे राजा रा गुण हा। और भगवान रूपी मिनख हा, अच्छा गुण कूट कूट भरोड़ा राजा रे मो। तो राजा चंद्रसेन रा दर्शन करण सारू पूरी नगरी रा लोग उठे हर रोज आता रहता। राजा रे महलों बारे पैरो लगावड़ो। और उण पहरेदारों ने पूछन पसे वे लोग मो दाखिल होता। उण पहरेदारों री मर्जी होती नी, जके ने तो उण राजमहल रे मो जावण देता। और पहरेदारों रो मन नी होतो कि आदमी नी जावण देणो तो बे जावण देता कोनी। आपरे जो मन में होती नी, वा बात पहरेदार करता। तो राजा चंद्रसेन महीने में दो बार शिकार खेलने जावता, आपरा चार पांच सैनिक हाथे ले लेता, घोड़े रे माथे सवार हो जाता, एन शिकार खेलने जाता अन पसे घूम पासा आ जाता। उणी नगरी रो एक कोई वीर बालक हो, वीर युवा हो, जिणरो नाम हो छातोशील। तो उण वीर रो एक सपनो हो छातोशील रो, मैं भी कदी राजा रे रावळे रे मो राजा री सेवा करूं। राजा रे आगे मैं राजा रो कोई भी छोटो मोटो पद राजा मने देई, तो मैं वो पद स्वीकार कर लेऊं। कईं नी तो ईं जी भी राजा रे कने जा और राजा री सेवा तो कर सकूं। एड़ो उणो सत्वशील रो सपनो हो। अरे। पर केवे पन्नालाल, सपना हेंगों रा ई पूरा वे कोनी। सत्वशील जिण समय रे मो उणे जको महलों रे कने आवतो, वे पहरेदार उणे मना कर देता। अरे। क्योंकि वे द्वारपाल पूछता, थू राजा रे कने जावे, राजा रे कने थू मांगी कईं? थारो एड़ो कईं सपनो है, अरे। जो राजा कने जाए थारो सपनो पूरो हो जाए? तो सत्वशील आपरे आंतरों री बात उण सब पहरेदारों ने बता देतो। कहो, म्हारो सपनो ओ है, बहुत बड़ो सपनो है यूं तो, लेकिन थोरे वास्ते कोई छोटो हो सके। म्हारो सपनो ओ है, मैं राजा चंद्रसेन रो सेवक बननो चाहूँ। अरे! और राजा चंद्रसेन री सेवा करनी चाहूँ। महाराज री सेवा करूँ और महाराज रे कने ही रहूँ। द्वारपाल एड़ा भ्रष्ट मंत्री हा, भ्रष्ट आदमी हा। बे मन में कईं विचार करता, अगर सत्वशील राजा रे कने परो गयो, राजा ने वो नौकर दाय आय गयो, तो राजा आपां ने बारे काढ़ सके। अरे। और इण सत्वशील ने अठे राख सके। वे यूं नी चावता कि भाई आपणी छुट्टी हो जावे, आज कोई भी कठे आपे काम करता हो। आपे यूं मन में थोड़ो ही चावो कि भाई आपणी छुट्टी हो जावे तो आपणी जगह बीजो आ जावे। एड़ो ऊंधो आपरे वास्ते कुण होसे? कोई वे एड़ो अभागियो आदमी खड़ दिमाग रो, वो है जको आपरो ही बुरो होसे। अरे। कदे आपरे बारे में नी होसे के म्हारो कईं होई। उणे जीव रे में कोई तमन्ना लागोड़ी वे, कोई तृष्णा वे, उण आशाओं ने पूरी करण सारू आपरे शरीर रो खेकलो कर दे। लेकिन उण शरीर रे बारे में सोचे नी और उण जीवन रे बारे में नी सोचे कि आपां ने आगे कठे जाणो है। अरे। कितनी भों आपां ने कईं कईं धंधो करणो है। उणरे बारे में नी होचे। तो सत्वशील मन में विचार देखियो राजा रो सेवक बननो, लेकिन वे जावण नी दे। बहुत बड़ा भ्रष्ट मंत्री हा। अरे। कई दिन उण सत्वशील उठे राजमहल रे चक्कर लगाया। पर कदेई उणने मों जावण रो मौको मिलियो ही नी। अरे। कोई मों जावण दे ही नी। ना। एक दिन बेपार रो टाइम हो, 11-12 बजोड़ा हा। ना भाई। तोमावती नगरी रे कने कोई है जको पाणी रो कोई साधन हो। ना। यानी उण जगह तोमावती नगरी नदी रे किनारे ही। ना। और बहुत बड़ी नदी ही उठे। ना। उण नदी रे किनारे मनख घूमणे वास्ते जावता। ना। एन उण जगह कई है जको सणा बेचता। ना हो। एन कई मनख उठे आंवला बेचता। ना। कई फल फ्रूट बेचता। अरे। कई ऊनी ऊनी वस्तु तुरत बणा बणा लोगों ने जिमावता। अरे। ए लोग उठे नदी रे मों नावण ने आवता, कई भ्रमण करने आवता, नावा रे मों बैठता, अरे। आपरे जको आनंद लेवता। ना हो। एक दिन दोपहरी टाइम रे मों सत्वशील उठे गयो। ना हो। एक कोई बूढ़ी स्त्री बुढ़िया आवे जको एक स्टैंड बणावड़ो, स्टैंड रे माथे साबड़ी राखोड़ी। अरे। एन साबड़ी रे मों कई है जको फल फ्रूट बेचे। ओ। लीला आंवला बेचे। अरे। एन उबालोड़ा सणा माथे मिर्चो नाखोड़ी, थोड़ो नमक नाखोड़ो। हाँ। एन बे तेल में भूजोड़ा थोड़ा थोड़ा उठे बे बेचे। ना भाई। ओ जान उण बुढ़िया ने कह्यो, सत्वशील, बुढ़िया, भूख लागी, थोड़ा सणा दे कर। हाँ। अब बुढ़िया उणने ओळखे, हेंग रोज बो चक्कर लगावे। एन उणने कह्यो, थने सणा दूं, पण तू भूख मरे क्यों? ना। क्यों राजमहल रे चक्कर लगावे? थने कोई राजमहल रे मों जावण दे है नी। हाँ। तू व्यर्थ चक्कर लगावे क्यों? अरे। सत्वशील कह्यो, ए बुढ़िया, आ बात मत कर। ना। एक दिन म्हारे ही है जको किस्मत खुल जाई। ना। म्हारा भाग जाग जाई। अरे। जिण दिन म्हारा भाग जागा नी, ना। उण दिन मैं दरबार रे मोंई जाऊं। ना। और उण भ्रष्ट मंत्रियों रे बारे में बात ही बताऊं। ना। एन राजा हूँ ही मिलूं। अरे। राजा रो सेवक ही बणूं, सेवा करने रो मौको भी मिली। ना। एक दिन मैं थने बताऊं, मैं जा गयो कि नहीं गयो। बे यो बात करता जेड़े ने एक राजा रो कोई सैनिक आयो। ना हो। दौड़तो दौड़तो बुढ़िया रे आन धक्को वायो। ना हो। कहे, बुढ़िया, इण मार्ग रे मों है, आ थारी दुकान हटा दे। ना हो। बुढ़िया कहे, क्यों? क्योंकि अठे राजा री सवारी आवण आळी है। तो सत्वशील उण राजा रे आदमियों ने पूछ्यो के राजा अठे क्यों आवे? कारण वो कह रे, क्यों बकवास करे भाई, राजा री सवारी निकळी, राजा शिकार खेलण ने जावे, बे नदी रे किनारे किनारे निकळी। और राजा रो आदेश है, जका भी मार्ग रे मोय अवैध ऊभा है, जकों ने हेंगों ने अठों हटावणा। अब राजा रो आदेश हो, बुढ़िया वा खाक रे मों घाल दी साबड़ी, स्टैंड खवा रे माथे ले लियो, उठों है जको बा रवाने होगी। अब जिण समय रे मों बुढ़िया रवाना हुई, जेड़े राजा री सवारी आगी। राजा एक घोड़े रे माथे सवार हा। राजा रे हाथे चार पांच आदमी मिनख भळे हा। वे भी उण घोड़े रे माथे सवार हा। और वे उठे आया है, पाड़े निकळ ढूका। उण मन में विचार देखियो, राजा रा दर्शन तो हो गया, पण राजा हूँ मिलणो कोई, मुलाकात कोई नी, बात कोई नी। अब कई भी कर मैं करूँ तो एक राजा हूँ बात करूँ कीकर? वो बोलो बोलो खड़ो, राजा पाड़े वो निकलिया घोड़े माथे चढ़ा, वो राजा रा में देखतो ही रियो। बुढ़िया आन गाल रे माथे यूं टपोरो वायो। बांका फाड़े कहूँ देखे, राजा रा दर्शन को किया? अब बुढ़िया ने के, बुढ़िया, तू यूं मत कर, मारी हंसी मत उड़ा। मैं राजा रा दर्शन तो किया, पर एक और मारी अभिलाषा जागृत हुई। मैं राजा हूँ मिलणो चाहूँ, राजा हूँ बात करणी चाहूँ। सत्वशील उण बुढ़िया ने कह्यो, बुढ़िया, अरे। जड़ तक राजा हूँ बात नी वे, मुलाकात नी वे, जड़ तक मारो सपनो पूरो नी वे। मने नेसो नी वे। वे कोनी। तो बुढ़िया सलाह दीनी, अगर राजा हूँ मुलाकात करणी वे, ना हो। राजा रे लारे दौड़ पड़ो। ना हो। राजा शिकार खेलता खेलता कठे सुनसान जगह रे मों जावे। ना हो। तू राजा री सहायता कर दीजे। ना हो। अगर राजा रो मन पिघल गयो, ना हो। एन राजा रे जको मन रे मों आई री भाई थारे हाथे बात करणी है, थने सेवक राख देई। ना हो। तो राजा वाकई में ही राख देई। ना होए। तो लारे जा। अब सत्वशील उठूं अड़बण हुई। ना हो। पग रे मों पगरिया ही पैरण ने कुआ ने। ना। जड़ने राजा जावे आ उणने आडो आडो सत्वशील दौड़े हो। ना होए। दौड़तो, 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 थाको तो ही बीपी हाई होगी, 150 पार हुई। ना हो। तो ही वो दौड़तो गयो। अरे। अड़ने राजा सत्वशील रा बे हाथे हा नी चार पांच सैनिक। ना होए। बे राजा हूँ लारे रह गया। अरे। बे थाक ने ऊभा रिया हेठा बैठा। ना हो। मन रे मों विचार देखियो, राजा तो बहुत दूर निकल गया। ना होए। आपे अठे ठहरो, अडीको। राजा कहूँ एक बेता बेता है जको फिर कर मार पासा आ जाए। अरे। राजा पासा आए जणो पछे भेळा भेळा पासा जाता रहे। पासा जाता रहे। अरे। वे तो राजा रे हाथे आदमियां जका तो उठे अडीकण ढूक गया। ना हो। ओ सत्वशील दौड़तो, दौड़तो, दौड़तो जान राजा रे घोड़े रो पूंछ पकड़्यो। ना हो। राजा पाछल फोरन देखे ने एक आदमी होपोड़ो जिणने बोलणी सरदा नी। ना। फा फू, फा फू, फा फू करे। अरे। राजा आपरो घोड़ो रोक नीसा उतरिया, नीसा उतर उण सत्वशील रो हाथ पकड़्यो। ना हो। हाथ पकड़ एक पाए बैठायो। अरे। कह्यो, रे लारे दौड़तो दौड़तो आवे, तू है कुण? अरे। बता कुण है तू? कह्यो, मारो नाम सत्वशील है। अरे। तो सुनसान जंगल रे मो और अठे तू मारे लारे क्यों आयो? ना हो। तू कई सावे, मने कई कहणो सावे, बता। ना हो। कह्यो, राजन, मैं कई नी साऊं। मैं आ ई साऊं कि एक बार आप हूँ बात कर लूं। अरे। और मारो कोई सपनो है जको सपनो पूरो हो जावे। ना हो। आ साऊं। पर राजा आप तो भूखा हो न। लो आप ए सणा खाओ। बे कूंट रे मो घालोड़ा सणा न आंवळा राजा ने दिया। राजा कहे, भूख तो लागोड़ी है, पण मने तो प्यास ही घणी लागोड़ी है। ना हो। सत्वशील उठूं एक वृक्ष रे माथे चढ़न देखे तो कोई बुगला जीवड़ा उड़ता देखे। ना हो। कह्यो, महाराज, हमारे पाणी लेना हो। वो सीधो उण सरोवर रे माथे गयो। ना हो। उठे जान पाणी भरियो, कोई डोलो बणायो पत्तों रो। ना होए। पाणी भरन लान राजा ने पाणी पायो। ना हो। अब राजा पाणी पीनो है, आंवळा खाधा, राजा री भूख भागी। ना हो। सणा खाधा, राजा री भूख भागी, राजा हेठा बैठा, सत्वशील ने कह्यो, बता। अब थूं म्हारे लारे क्यों आयो, हमें कारण बता। कह्यो राजन, म्हारो एक सपनो है, वो सपनो है आपरी सेवा करूं, आपरो सेवक बणने रो। तो अणमें दिक्कत कांई है? के दिक्कत? अरे बहुत बड़ी परेशानी है। आप राजा हो, आपने तो इण बात रो अनुमान ही कीकर लागे। ना। मैं आपरे राजमहल रा कम कम 100 चक्कर लगाया। अरे। लेकिन आपरा जका भ्रष्ट आदमी है नी, ना। जका आप तक मने पूगण नी दियो। अरे। मने बीच रास्ते में रोक दियो। ना हो। मैं आपरे कने कीकर पूगूं बताओ। ना हो। म्हारे आणो। अरे। अरे। ना हो। मैं चाऊं घणो ही आपरे कने आऊं, पण मैं आऊं कीकर? आहो। आपरा आदमी मने आपरे कने आवण को दे। ना भाई। जिण टाइम में मैं छोटो, म्हारो सपनो आयो कि मैं एक दिन राजा रो सेवक बणूं और राजा री सेवा करूं। ना हो। पर लागे मने म्हारो सपनो पूरो वे कोनी, अधूरो ही रही। ना हो। राजा उण सत्वशील रो साहस देख अन मोर थपथपाया, पीठ थपथपाई, कह्यो, वाह रे वाह, थने कोई नी रोक सके। ना। मैं तने सैलाणी दूं। अरे। और सैलाणी दूं जणो थूं है जको सैलाणी ले राज दरबार में हाजिर हो। नोवे। अब है जको राजा कहूं कीनो, आपरे कने एक आंगली रे मों कोई मुद्रिका पहरोड़ी, वा मुद्रिका राजा ले परी उण सत्वशील ने हाथ रे मों दे दी। अरे! सत्वशील ने बा मुद्रिका हाथ में देन कह्यो, भाई देख, आ है राज मुद्रिका। ना। थने कोई रोके जणो है जको आ बींटी बता दीजे। ना। आ बींटी म्हारे हाथ री है। अरे। अणे अलावा बींटी कण कने नी है। ना हो। आ एक ही बींटी है। अरे। आ मैं थने दूं। थने मो आवते रोके जणो बींटी बता दीजे, कहणो आ मने राजा दीनी है। ना हो। थने कोई नी रोके, सीधो तू म्हारे कने आ जाजे। अरे। और मैं थने सेवक बणा देऊं, निसंदेह, अणमें कोई होस करे जिती बात है कोनी। ना हो। अब आ राजमुद्रिका ले एन गले रे लगा, कंठ माथे लगा, एन ओ है जको उठूं अळबोणे ही रवाने हो गयो। ओए। अपूठो बूओ अन राजा री नजर पड़ी, देखो तो खरी नंगे पांव म्हारे हूं मिलण सारू इती भोंर में आय गयो। म्हारे दर्शन सारू इती भों में आयो, म्हारी सेवा करण सारू। अरे। और म्हारा ऐसा भ्रष्ट मंत्री है जो इने मों को आवण दियो। खैर, एक एक ने जांच करन सबों ने सजा देऊं। अरे। इण बात रो जवाब देणो पड़ी। म्हारे नगरी रो आदमी म्हारे तक नी पूग सके, जणो तो बहुत खराब काम है। ना। राजा मन रे मों क्रोध कियो, राजा उठो पासा रवाना होया। ना भाई। और राजा रा आदमी बे राजा ने अडीके हा। ना हो। राजा ने बे आदमी अडीके आन कह्यो, राजा, मैं तो बहुत बड़ो होस कर कर थाक गया, थे कोटा किती भूमि गया? कह्यो, राजा, मैं बहुत दूर गयो, पण पासो आय गयो, अब हालो। अब राजा वने आ बात करी, बे तो राजा री बात मान ली। ना। और चंद्रसेन राजा और राजा रा बे आदमी। ना। उणे जको तोबावती नगरी रे मां आय गया। अब दूजोड़ो दिन उगो है। ना। अड़नू सत्वशील है जको आप एक सिपाही रो बेस बणायो है। ना। बेस बणान तोबावती नगरी रे महलां रे मों प्रवेश होण ढूका। ना हो। अब तोबावती नगरी रे मों प्रवेश होण ढूका, आडा तो बे राजा रा दरबारी आदमी हा। ना हो। वे रोक दिया के हिदुर जावे? ना हो। के मैं राजा चंद्रसेन नूं मिलने जाऊं। ना हो। के नी जा सको। बा हाथ रे मों मुद्रिका ही बताई, आ देखो अंगूठी, आ राजा री है। और राजा कह्यो, मों आवण ने रोके जके ने आ राज मुद्रिका बता दीजो। ना हो। बा राज मुद्रिका बताई, जोड़्या हाथ, कह्यो आप जा सको। ना हो। अब जका भी पहरेदार रोके बने राज मुद्रिका बतावे, कोई रोके ही नी उण सत्वशील ने। ना हो। सत्वशील सीधो दरबार में जान राजा ने प्रणाम किया, राजा आसन दियो, बैठ भाई। ना हो। और आज थने कणी को रोक्यो? कि नहीं, बिल्कुल कणी नहीं रोक्यो। ना हो। राजा जका भी पहरेदार हा नी, पण सबा ने बुलाया। ना हो। सबा ने पूछ्यो कि इण आदमी ने अठे थे महलों में आवते कदी देख्यो, भले कदी आयो अठे? ना हो। तो कोई बोले, साहब, मैं को देख्यो नी, कोई कहे, ओ आदमी तो कई दिन पहला रोज चक्कर लगावतो। ना हो। मेलड़ी और आज पहली बार अच्छा बेस में आयो, बाकी तो यूं ही आ जातो, बाप रो भूत होड़ो। ना हो। इण वास्ते मैं कदी मों आवण दियो कोनी। राजा कह्यो, जाओ, अने 100-100 कोड़ों री सजा दो, जके भी म्हारे इण आदमी ने रोक्यो जके ने। ना हो। अब राजा आपरे उण पहरेदारों ने 100-100 कोड़ा लगाया भरे दरबार रे मों। ना हो। आज रे बाद रे मों कोई भी आदमी म्हारे कने आणो चावे, राजा हूं मिलणो चावे, तो उणी जांच करो और वो पसे जको इने अठे आवण दो। हाँ। किणी रोकणो नहीं। अरे। हाँ, कोई गलत उद्देश्य हूँ आवे, किणी क्षति पहुंचातो वे, नुकसान पहुंचातो वे, तो ए जको ने नहीं आवण देणो। अरे। पर वो मिलण सारू आवे, दर्शन खातिर आवे, तो उणने थे रोको कारण? आवण देणो। अरे। अब वने जको सजा दीनी, एक ने सजा दीनी, एन लारला हैंग है जको समझ गया। वाह भाई, अबे जको वो सत्वशील उठे कई काम करे। अरे। राजा रे कठे कागज ले जाणा वे तो वो लेन जावे, कठे कागज लाणा वे तो लेन जावे। ना हो। अब राजा उण सत्वशील ने आपरे हाथे ही राखे। ना होए। अब एक दिन राजा चंद्रसेन अरे। और वो सेवक सत्वशील ना होए। दोनों घूमणे वास्ते उण नदी रे किनारे गया। ना हो। और उठे जान आपस रे में बातों करे, अपणे जी राज्य रे में विकास री बहुत बड़ी कमी है। ना होए। अबे जको आड़े पाड़े देखो, ये समुद्र रे में दीप बणोड़ा है। ना होए। और दीपों रे माथे कई लोगों ने हर कोई चीज री जरूरत है। ना हो। एन अपणे नगरी अन तोम्बावती रे में उत्पाद घणो ही है। ना हो। तो जके दीप रे माथे, जके राज्य रे माथे कोई मिनखों ने जकी सामग्री री जरूरत हुवे, ना हो। वा सामग्री मुहैया कराई वे और वा सामग्री दी वे, ना हो। तो वारी जरूरत पूरी हो जावे, एन अपणो जको व्यापार हालण ढूक जावे। अरे। पर जको उण दीपों री खोज करे कुण? ना। उण दीपों रे माथे जावे कुण? ना हो। सत्वशील कह्यो, महाराज, आपरो आदेश वे, आपरो हुक्म वे तो मैं घणी जाऊं। ना। मैं जावण ने तैयार हूं दीपों रे माथे। अरे। और अपणे जको तोम्बावती नगरी रो व्यापार बढ़ा देऊं। ना हो। राजा कहे, बिल्कुल बात सही करे? कि हाँ, सही बात करूं, आपरो आदेश सहीजे, हुक्म सहीजे, आशीर्वाद सहीजे। अरे। मैं जावण ने तैयार हूं। ना हो। तो राजा चंद्रसेन कोई है जको नावां मंगाई है। ना। नाव रे माथे आपरे तोम्बावती नगरी रो झंडो लगा दियो। ना हो। और कहे, जाओ, ऐसे ऐसे दीपों री खोज करो और उठे जाओ और व्यापार रो हाथ बढ़ावो। ना हो। जकी नगरी रे मां जिण वस्तु री जरूरत हुवे, बा वस्तु है जको वने पुगाओ, वारे बदले पैसा लाओ, एन पैसा नहीं दे सके, उठे कोई उत्पाद वे, अपने जरूरत वे तो वा वस्तु लावो। ना हो। जदे जको आपरो ही व्यापार चले, एन होमले रो ही काम है जको पूरो हो जावे। ओए। अब सत्वशील उण जहाज रे मां बैठ, एन समुद्र रे मां, मझधार रे मां जहाज नोखी है। ना हो। एन रवाना हो गया। अरे। राजा चंद्रसेन मन रे मां विचार कियो, सेवक ही नहीं हो तो बहुत बड़ो व्यापारी भी है। ना हो। इणो साहस कितो देखो तो खरी। अरे। मैं तो बात ही करी, उण कह्यो बिल्कुल मैं जावण ने तैयार हूं। ना हो। एड़े मिनखों री हमने अठे जरूरत है। ना हो। अब सत्वशील आपरे चार पांच मिनखों रे हाथे बो रवाना होयो, बेवतो, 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 एक कोई दीप आयो। उण दीप रे बिच रे मां पाणी। ना हो। पाणी रे मां एक झंडो। ना हो। मिनख तो भळे उठे कोनी दीहे नी। ना हो। पाणी रे मां एक झंडो देख्यो अन सत्वशील आपरे भेळा बे आदमी हा वाने कह्यो, झंडो है, अण जगह कोई न कोई पाणी रे मां नगरी है, मिनख बसे। ना हो। इणे मां जाऊं। तो बे हाथे हा जका कह्यो, राजा चंद्रसेन आपणे मेलिया तो है। ना हो। इणे मां पड़िया तो आपे टाबरों छेटी पड़ जाओ। छेटी पड़ जाओ, अपनी मौत हो जाए। अरे। तो वो सत्वशील कह्यो, देखो, वो न मती वो, मैं तो जाऊं। ना हो। इणे मां पतो लगाऊं, इणे मां है कुण? ना हो। कुण है, कोई नगरी है, एक मिनख रेवे, एक ई झंडो है, पतो तो लगाऊं। अरे। मने तिरणो आवे, मैं बारे आ जाऊं। ना हो। तो वे तो उठे जहाज रे मां उतरिया कोनी बीजोड़ा आदमी तो, अन सत्वशील नीसो उतरियो। ना हो। नीसो उतर ने झंडे ने पकड़्यो। ना हो। एन झंडे रे सारे सारे दे पाणी रे मां। ना हो। वो पाणी रे मां उतरियो अन मां की ऐसो दरवाजो लागोड़ो। ना हो। उणे माथे बाहर आवते ही खुल जावे अन मां वड़ते ही पासो बंद हो जावे। ना हो। पाणी बूंद ही मां जावण दे नी, ऐसो दरवाजो लागोड़ो। ना हो। अबे जको सत्वशील मां वड़ते ही दरवाजे माथे बाहर आवते ही वो दरवाजो खुल गयो। ना हो। दरवाजो खुलते ही आप मां वड़्यो, आडो है जको भळे दरवाजो। ना हो। एन उण दरवाजे ने खोल मां वड़्यो, मां सोंट ही पाणी नी आवे, दे थेट नीसो। ना हो। जावे तो उण पाणी रे मां एक नगरी। ना हो। उण पाणी रे मां एक नगरी, उण नगरी रो है जको राजा कुण? ना हो। एक है जको लड़की वो राजपाट चलावे। ओए। और राजमहल रे मां सीधो वो उतरियो, देखे तो कई पहरेदार खड़ा। अगर हाथ रे मां कोई शस्त्र होतो तो पहरेदार उणे गिरफ्तार कर लेता, मार देता। ओए। सत्वशील रे हाथ रे मां शस्त्र औजार कई हो कोनी, सीधो राजमहल रे मां पूग गयो। राजमहल रे मां वा राजकुमारी जकी उण नगरी री राजा बणियोड़ी बैठी। वा राजमहल रे मों बैठी उण राजकुमारी रे हामे जा'र सत्वशील खड़ो होयो। राजकुमारी री नजर पड़ते ही राजकुमारी सिंहासन ने लारे छुप गई। बे कने दासी हुई जकी वे भी हैंग लुक गई उठूं। गायब हो गई। थोड़ी जेज वो सत्वशील खड़ो रियो ने कह्यो, अठे कुणी है कि नी है? म्हारे ऊं बात करणी नी है, मैं तोमावती नगरी उठूं आयोड़ो हूँ, राजा चंद्रसेन रो आदमी हूँ। और व्यापार रे वास्ते हाथ बढ़ावण आवड़ो हूँ, बाकी म्हारे कईं नी करनो। अरे। वा है जको राजकुमारी बारे निकली। और बारे निकलने कह्यो, अरे ऐंदो आदमी एन तोमावती नगरी हूँ अठे आयो न आयो कीकर, वो न मती वो अपणे जको अठे पहरेदार मों कईं न कईं चूक है। अण कारण तो बारलो आदमी नगरी में प्रवेश होयो, बीजो बारलो आदमी नगरी में प्रवेश वे कीकर? सवाल ही कोनी। अरे। अब है जको दाऊजी पोंतरा उण आदमी ने बारे काढणो, काढे कीकर? अब है जको राजकुमारी उणने बैठायो है सत्वशील ने। अच्छो स्वागत करियो है, भोजन जिमावण ढूका। भोजन जीमण ढूकियो अन जड़े कह्यो, हिनोन तो कर लो। कह्यो, अरे मैं समुद्र रे मूं आयो। एन अबे जको मैं कईं हिनोन करूं, पाणी भींदड़ो ही तो आयो। के वो समुद्र हो, अठे जको म्हारे अठे कुंड बणोड़ो, कुंड रे में स्नान करो नी, जणो है जको पसे भोजन करो तो ठीक रहे। हुआ भाई सत्वशील कह्यो, मैं भोजन नी है तो हिनोन पसे ही कर देऊं। आपरे कठे कुंड है, उण कुंड रे में मैं हिनोन कर दूं, जाऊं तो। तो सत्वशील जिण समय रे में उठ रवाना होण ढूको, राजकुमारी ने कह्यो, आप बहुत बड़ा सुंदर हो। आप बहुत बड़ा सुंदर हो। और राजपाट कितो बढ़िया है। आपरे अठे कोई जरूरत है कोई माल पाणी री, मतलब ऐसो कोई चीज री जरूरत हुवे तो म्हारे नगरी रे मों घणी है, मैं आपरे अठे पुगा तो। उण कह्यो, अरे इने कईं नी कहणो, अगर कह्यो तो भले घणा मिनख अठे बस जाई, एन अपणो राजपाट हड़प सके। इण वास्ते कीकर भी करने पोंतरा ने बाहर काढो। कह्यो, स्नान करो, भोजन करो, पसे व्यापार री बात करो। बातों करो। उठे एक ऐसो कुंड बणावड़ो। उण कुंड रे मों उणने हिनोन करणो कह्यो, उण जार है जको आप है जको यूं पग मों डुबोया है। जड़े उण लारूं राजकुमारी धक्को दे दियो। धक्को दे दी दे उण कुंड रे मों। वो कुंड ऊंडो घणो। पाणी भरियोड़ो। सत्वशील उण कुंड रे मों पड़्यो। एन पड़ते ही है जको वो दीप हूँ बारे पाणी हो नी, उण पाणी रे मों आयो रो। उठे हूँ निकल गयो, दीप रे मों बारे आयो रो, पाणी रे मों पड़ गयो। वो तिरणो आवतो, तिरतो ही पाणी बारे आन पासो उण टापू रे माथे आयो। जड़े उठे कोई आदमी है ही नहीं। बे तो पासा गया परा, उठे में कितनी चीज ठहरे। रात भर है जको वो सत्वशील उण राजकुमारी कने रह गयो। वे आदमी जान राजा पूछ्यो चंद्रसेन, कहे, अरे सत्वशील कठे? वो तो है जको एक कोई झंडो हो, एन उण झंडे रे सारे सारे जको मैं कूद गयो। मैं रात भर अडीक्या, मैं बारे कोनी आयो कोनी। आदमी तो 15 मिनट वो तो पाणी रे मों जिए कोनी, वो खत्म हो जावे। एन वो सत्वशील रो पतो नहीं है। कहे, अरे झंडो केड़ो? झंडो तो भंगवे कलर हो। एन टापू रे माथे हो, एन पाणी रे मों हो। राजा कहे, थे हूनो छोड़ दियो उण आदमी ने, म्हारो विश्वास पात्र आदमी हो। एन वो वहां पड़्यो ने थे छोड़न आई गया? के मैं छोड़न तो आया रहा, पण वो तो जीवतो थोड़ी है। राजा कह्यो, मैं उण आदमी रो पतो लगाऊं। तो राजा उण सत्वशील रो पतो लगावण सारू उठूं रवाना होया है। नगरी रा लोगों घणे कह्यो, राजन आप मत जाओ, मैं जाऊं, थों पतो लागे कोनी। थे जाओ तो उण पाणी रे मों थे कूद नी सको, थे पतो नी लगा सको। अब राजा घोड़ा रे माथे हंज किया। अरे। और कह्यो, मैं सत्वशील ने खोज लेन आऊं और उणो पतो लगान आऊं। अरे। वो किए महादीप रे मों गियोड़ो है, किण जगह माथे गियोड़ो है, इणो मने खाली पतो बता दो। मैं अपने आप जाता हूँ। अरे। अब राजा रा जका आदमी हा नी, हाँ भाई। वे पूरो पूरो पतो बता दियो। कह्यो, राजन, अरे। फलाणे फलाणे मार्ग, फलाणे फलाणे रस्ते और उण उण जगह। अरे। एक ऐसे कलर रो झंडो है। मैं नाव पहाड़े खड़ी करी और झंडे ने पकड़न सत्वशील उण पाणी रे मों उतरियो। अरे। उण दिन बाद में मने कोई पतो नहीं है। अब राजा उठूं ले घोड़ो न रवाना होया, हाथे किने नहीं लिया। एकला ही। आप अकेला ही। बेवतो, बेवतो, बेवतो उण समुद्र रे किनारे जान ऊभा रिया। अड़नू बो उणे मों नोकियो नी पाणी रे मों। उणे जको जठे राजा ऊभा उण जगह ही उण सत्वशील माथो बाहर काढ्यो। हाँ हो। और बारे काढते ही सत्वशील इण बात ने पोंतर गयो के कई जगह बारे निकले। हाँ। जिण जगह पाणी रे मों पड़िया उण जगह ही निकलिया वाला। हाँ। और सत्वशील बारे निकलते ही कह्यो, थोरे ओ पाणी रो कुंड है जो ऊंडो घणो है। हाँ। बहुत गहरो है। अब पाड़े बा राजकुमारी तो ही कोनी। हाँ। पाड़े तो खड़ा राजा। अरे। चंद्रसेन। ओहो। राजा चंद्रसेन कह रह्यो, सत्वशील किणने कह तू? के झट बारे निकले, उण कह्यो, राजन, आप अठे कठूं आया? ओहो। के मैं थने खोजण वास्ते आयो, थने ढूंढण वास्ते आयो। अरे। न जाणे थू कठा कठे हो, थारो कोई पतो नहीं हो, पण मने आ बात कर, थू अठे आयो कठूं? ओहो। सत्वशील हाथ जोड़ के, राजा, म्हारो सपनो है के थे हकीकत म्हारे हामे ऊभा हो? ओहो। पहला तो इयों को। मने ठा नहीं पड़े। अरे। ओ मने कोई सपनो तो नहीं आयो है? या थे हकीकत म्हारे हामे ऊभा, आ बात करो। ओहो। राजा कहे, थने कोई सपनो नहीं है। अरे। हकीकत ही मैं थारे हामे। हामे खड़ो। कह्यो, राजन, मैं एक कुंड रे मों स्नान करने वास्ते मने धक्को दियो अठे। ओहो। गयो तो इच्छा हूँ स्नान करने, पण दियो मने धक्को। ओहो। कदाचित वो गहरो अन हूँ करो मों नहीं पड़तो तो कहूँ ठा। ओहो। मने धक्को दियो, बारे मैं अठे निकलियो। हाँ भाई। बात कहूँ। राजा कह्यो, बारे निकलियो जो निकलियो, बिचली बात बता, कांई हुयो थारे मों? कह्यो, आगे वो टापू दीहे। अरे। टापू रे माथे जावां जणो एक वस में पाणी रो कुंडो भरोड़ो। ओहो। मोटो यो भागरो वस में पाणी पड़्यो। ओहो। उण पाणी रे मों एक झंडो है। अरे। उण झंडे झाल है जी मों उतरियो तो सीधो मों एक नगरी है। ओहो। और नगरी रे मों एक राजकुमारी राज्य करे। ओहो। बहुत बड़ी सुंदर राजकुमारी है। अरे। मैं विचार कियो, मैं राजा ने बात करूं, लेकिन मने स्नान करण ने बहानो बणा जो कुंड रे मों नाख दियो। ओहो। राजा कहे, हाल म्हारे भेळो और मैं उठे हालो। कह्यो, राजन, आप मत हालो, आप क्यों हालो? आप उठे हालो मती। अन उण जगह है जको पाणी रे मों कूदणो पड़ी, युद्ध ही हो सके, अन उठे जको आपणे जोखिम है। हम सुरक्षा बढ़ा दी हुई। राजा कहे, कोई बात नहीं, मैं भी छत्री हूँ। हालो म्हारे भेळा। राजा उण सत्वशील ने लेन सीधा वो टापू रे माथे गया, फिरता फिरता टापू माथे जान वो कुंड टाइप ही मोटो, घणी बोम पाणी पड़्यो। हाँ। पाणी रे विसरे मों झंडो। हाँ। राजा चंद्रसेन और सत्वशील दोनों उण पाणी रे मों कूद गया। हाँ भाई। अब उण पाणी रे मों कूदिया, झंडे रे सारे सारे है जो मों उतरिया। उण जगह कहूँ राजकुमारी कहूँ कीनो, आपरी सुरक्षा बढ़ा दी। हाँ। कह्यो, कोई मिनख अठे नहीं आणो चाहिए। एक आयो, दो आया, तीन आया, आवतो आवतो आपों रे जको नगरी छोड़ा दे। हाँ। मिनख घणा भरीजी अठे मों। हाँ। इण वास्ते मों कोई नहीं आणो चाहिए। बड़ी अच्छी सुरक्षा राखी राजा चंद्रसेन और सत्वशील दोनों झंडे सारे उण नगरी में प्रवेश किया। अब उण नगरी रे मों प्रवेश हुआ, वे पहरेदार खड़ा हा। ए युद्ध कर पान है, पहरेदारों ने हेंगों ने बंदी बणा दिया। शस्त्र नीसा नखा दिया। शस्त्र नखाए बाद में कर कांई सके? एक ने तलवार ने एक सूटे हाथ वे, हाथ ऊंचा करना पड़े। सरेंडर होणो पड़े, आगे कांई करे। शस्त्र नहीं वे तो कने। वो सब रा शस्त्र नीसा नखा दिया, राजकुमारी भड़क उठी। कहे, कुण हो? किणी परमिशन लेन आप अठे आया, बताओ कुण हो? राजा चंद्रसेन कह्यो, मैं तोम्बावती नगरी रो राजा चंद्रसेन हूँ। और मैं म्हारे अण सेवक सत्वशील ने खोजण वास्ते आवे हो। सत्वशील मने मार्ग रे मों ही मिल गयो। लेकिन म्हारे मन रे मों बहुत बड़ी उम्मीद ही आपरे नगरी रे मों आणे री, जणो मैं अठे आयो। राजकुमारी कहे, आप राजा हो तोम्बावती नगरी रा? बिल्कुल। जद तो आपरो जो मैं स्वागत करूं और आप बिराजो। अब राजा उठे बैठा, राजा रो बहुत ही अच्छो भव्य स्वागत कर्यो। लेकिन बा तलवार ही नी राजा रे हाथ रे मों ही, नागी तलवार। अब तलवार राजा मों नी घाले, म्योन रे मों। राजकुमारी कहे, तलवार बारे क्यों काढ़ी, मों घालो। के नहीं, थारा सैनिक करो भी उत्पात मचा सके। मैं जो तलवार सदैव हाथ रे मों ही राखूं। सत्वशील कह्यो राजकुमारी ने, हे राजकुमारी जी, आप क्यों खून खराबो कराओ? आपरी हार स्वीकार कर लो। ए भी राजा है और आप भी एक राजा री कुर्सी माथे विराजमान हो। आप हार स्वीकार कर लो और तलवार म्यान में घाल दे, खून खराबो मत कराओ। तलवार चलण ने हम भी बाद में कौटा कितनी चले। राजकुमारी मन में विचार, देखियो, बात ऐसी है, राजा है कि नहीं, हमारा नुकसान पहुंचाने ऊपर आई। राजकुमारी प्रणाम किया, कह्यो राजन नमस्कार, मैं जको आपरे हाथे युद्ध करणो नी चाहूँ और म्हारी हार, मैं हार मान ली। आप तलवार म्यान में घालो। अरे। अब राजा बा तलवार म्यान रे मों घाल दी। और राजा कह्यो, आप है जको आप मैं एक प्रस्ताव राखूं आपरे आगे, आपने स्वीकार है कि नी है? अरे। और राजकुमारी कह्यो, बताओ, कांई स्वीकार है? म्हारो प्रस्ताव वो है। अरे। ओ सत्वशील म्हारो सेवक है। और मित्र भी है। अरे। म्हारे कहणे हूँ वो एक व्यापार रो बढ़ावो देवण सारू अठे पाणी रे में कूद गयो, आपरे जान री परवाह नहीं करी। बहुत अच्छो साहसी आदमी है और ईमानदार है, इण वास्ते आपरो ब्याव इण हाथे करवाऊं मैं। वा हार मान ली, उणने बाद में तो राजा कहे जको करणो पड़े। हार मानणे रो मतलब वो वे कि भाई किने गुलामी स्वीकार करणी। और राजा कह्यो, मैं आपने गुलाम नी बणाऊं। आप राज करोला और म्हारे नेतृत्व करोला। नगरी रे माथे अधिकार तो म्हारो ही होई, लेकिन आपरे ऊपर कोई गुलामी नी है। आप राजपाट आजाद होन चलाओ, लेकिन ब्याव करणो पड़ी। उण राजकुमारी कह्यो, मैं ब्याव कर देऊं। अब उण जगह राजकुमारी रो और राजा चंद्रसेन रे उण सेवक सत्वशील रो, अरे। दोनों री ब्याव करवा दियो और सत्वशील ने उण नगरी रा राजा बणा दिया। ओहो। तिलक निकाळ रोट बणा दिया। अब वा राजकुमारी जकी उण सत्वशील री पत्नी बण गई और राजगद्दी री माथे नीची उतरन आपे जको अलग आसन माथे बैठी। अरे। उण राजगद्दी री माथे सत्वशील ने बैठा दिया। राजा चंद्रसेन उण नगरी रा राजा बणा दिया उण सेवक ने। बणान राजा चंद्रसेन है जको पासा उण झंडे झंडे बारे आया। बारे आन आपरी नगरी रे मां आया। अरे। अब इतनी बात कर उण बेताल राजा वीर विक्रमादित्य ने पूछ्यो, बोल विक्रम, मने ठा है थू बहुत अच्छो न्यायिक है, न्याय बहुत अच्छो करे, और थारे न्याय ने सुणण सारू तो देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, जहां तक पशु पक्षी भी लालायित है। तो इण बात रो थू न्याय कर, इण बात रो न्याय कर। सत्वशील और चंद्रसेन, सत्वशील एक सेवक हो और चंद्रसेन राजा, दोनों रे मों बड़ो साहसी कुण है? अरे! बड़ो जिगर आळो कुण है, काळजा आळो ज्यादा कुण हो? बताओ, सत्वशील या चंद्रसेन? बता। राजा वीर विक्रमादित्य बोले नी। हाँ। और बेताल कह्यो, विक्रम अगर तू नी बोल्यो तो मैं थारा शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर टुकड़ा टुकड़ा कर दूंगा। बता, न्याय कर। राजा वीर विक्रमादित्य वे तो देवता रो भी न्याय करता। देवताओं रो वे न्याय करता। अरे। कह्यो, सुण बेताल, इण दोनों रे मों काळजा आळो, जिगर आळो, साहसी को तो वो सत्वशील हो। बेताल कह्यो, क्यों? चंद्रसेन क्यों नी आ? उठे जान युद्ध तो चंद्रसेन करियो। बेताल कह्यो, मने सही संतुष्टिपूर्ण जवाब दो। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, अरे। सुण बेताल, सत्वशील साहसी ज्यादा यूं। अरे। एक राजा रे वास्ते, व्यापार बढ़ावण वास्ते एक ऐसी जगह कूद गयो, जिण जगह उण सत्वशील ने कोई ज्ञान नी हो। बिल्कुल अणजाण हो। अरे। अब उणने ठा है कि झंडे झंडे जावां मों मर जावां, इणे मों कौटा कोणी है, नाग लोक है, राक्षस रहवे, इणे मों मिनख रहवे, मों कईं हो अपणे हाथे। लेकिन कोई बात री परवाह नी करी। झंडो झाल सीधो उण राज्य में उतर गयो। और राजा भी तो उतरियो, लेकिन राजा ने तो अण बात रो सब पतो हो। सत्वशील कनूं पहला हमासार तो हैंग ले लिया और जाण पछे देखण सारू गया। जाणकारी पूरी ही और सत्वशील ने कोई प्रकार री जाणकारी। इण वास्ते अगर साहसी सबऊं ज्यादा कहवो तो सत्वशील है। न्याय करते ही विक्रमादित्य ने बेताल कह्यो, राजन, बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया, बहुत ही अच्छी बात है। न्याय सही करियो, लेकिन एक बात तू भूल गयो। तू बोलियो और मैं गयो। गयो। इयों करन बेताल उठूं उड़ियो जको दे, पर शमशान घाट रे मों वृक्ष रे माथे ऊंधो लटक्यो। राजा वीर विक्रमादित्य लारे लारे रवाना होया, कह्यो, बेताल, मैं तने छोड़ूं नी, थने मैं पासो ले जाऊं। तो कईं तो राजा वीर विक्रमादित्य नवे फेरे रे मों उण बेताल ने आपरे पीठ माथे लेन रवाना वे और नवे फेरे रे मों कईं तो बात सुणावे, एक अच्छी न्याय री बात सुणावेला। तो आ बात आपने जरूर सुणावांला। आप इण चैनल रे हाथे जुड़ियोड़ा रहिजो। ओ भाग 8 हो और उम्मीद करूं आपने आ कहानी, आ बात अच्छी लागी वेला, वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो पसंद आयो वे तो ही आप चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक कर दीजो। तो पासा मिलोला भाग नंबर 9 रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।